एक बार जोरदार ताली बजाकर जयकारा लगाओ। हाँ, हाँ। ऊपर वाले की चमत्कार है। ऐसे? ये ऊपर वाले की चमत्कार है, जोर से जयकारा लगाओ। बोले शंकर भगवान की, बोले दुर्गा माता की। भाई टीकाराम, तोर भैया जिंदा हे भाई, बुझे? चिपो, चिपो, हाँ? चिपो। क्या चिपो, चिपो लगा रहे? गधी, गधी। हाँ? ए, थानेदार साहब। क्या है? पोस्टमैन भैया तो ये दुखियारी ला नहीं हम कहाथे। तो फिर? तो सरपंच साहब रखथे बर्तन मांजे बर कहाथे। वो जाने। मैं का करूँ रे, मोर घर पूरे दू तीन झन काम करने वाली नहीं रखा मैं, हाँ? नहीं बने का? नहीं बने। थानेदार साहब। क्या? सरपंच के नहीं बने कहाथे। तो फिर? तो तीन जमाने को चुका साहब। नहीं है बेटा, हमारे पास क्या पोस्टर है? पोस्टर है। हाँ साहब। ये घटना कैसे हुआ, इसके बारे में थोड़ा जानकारी दो। मैं का जानहूँ साहब, मोर रहत ले ये दुष्टिन साहब। इतना नीच, इतनी गंदी औरत। क्या? ये गंदी औरत नो हे, तो? ना ढोंढे वाली नो हे। फुस, फुस। हर बात को मजाक समझाते हो। जाओ, ए बोला, सरपंच बोला। ए, सरपंच साहब, आज थानेदार साहब बलात। हाँ, कहा? ए, सरपंच, थानेदार साहब बलात। हाँ, साहब। सरपंच साहब, देखो, मरने वाला मर भी गया और ऊपर वाले की दुआ से जी भी गया, ठीक है? हाँ, ठीक है। ये अपने गांव के फैसले अपने गांव में करते हैं, ठीक? हाँ, ठीक है। मैं चलूं? हाँ। नाचा बाजा हो गया, ठीक है भैया। अबे चुप! कहाँ? बेवकूफ कहीं का। ठीक है? हाँ, चलो। देखो, मेरा हफ्ता आना। हाँ। ठीक है? ठीक है, ठीक है। ए, पोस्टमैन भैया। हाँ। ए, हाँ, अपन वेतन झोंके बर गे रेहेस का? हाँ, पैसा हवे नहीं है, देख। सर, यही रहने का भाई, बाबूजी। हाँ, नहीं है भैया, पैसा नहीं है भैया। तो कहाँ रखे पैसा जी? पर जेब में रखे रे भैया। घर नहीं गया? नहीं गया भैया। ए साहब, ए साहब। अरे यार, क्या हो गया? अरे एक समस्या अउ आगे भैया, आओ ये भी कहा करो। और क्या समस्या है? अरे पोस्टमैन बतावत हे अपन तनखा लेबर के लिए से, वो पैसा जेब में नहीं है कहा साहब? तो पैसा तो दिए थे कि नहीं दिए थे? नहीं दिया साहब। किसमें रखे थे? ऊपर जेब में रखे ना साहब। पैसा कहाँ जाएंगे? का पता साहब। देखो सरपंच, कोटवार किधर चले? ए, कोटवार! हाँ, बोले हो? कहाँ हस रे? हाँ, हाँ, हाँ। ए, कहाँ, कहाँ रखत नहीं रे? काटे पुनः करे रे, ओ फूफू। एक लोटा पानी दे। ये ले। ला, छोड़ को, कहाँ गए थे रे? अरे, मैं थोड़ा मारे नहीं तो सामान लगी तो। हाँ। ये साहब। अरे वाह। हाँ। पोस्टमैन क्या बता रहे हैं, अपने तनख्वाह लेकर घर वापस आए। अच्छा, अच्छा। और उसके जेब में पैसा नहीं है। हाँ। अपने घर में दिए थे, नहीं दिए थे बोल रहे हैं, ठीक है? हाँ, हाँ। और तू यहाँ से आगे पीछे हो रहे थे। हाँ, नहीं होत रहे। देखो सरपंच, पूछो। या। पैसा धरे का बेटा? अच्छा, पैसा के हम कैसे रखे? आगू पीछू भी होवत रहे। आगू पीछू होवत रहे, पैसा रखे का नहीं कहा था? ना, ना, कहा था? 10,000। 10,000। 10,000 में पोस्टमैन भैया। हाँ भाई। हाँ, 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 सुरता आगे। आगे? सरपंच साहब। हाँ। क्या होगा? काय? वो 10,000 रुपया तुम ही रखे हो। रखे तबे दे दे भैया। राम सरपंच साहब। हाँ। वो मैं 5,000 ला ते रख ले। हाँ। अउ मैं हूँ दौड़ धूप करे हाँ, ओला बलाए, पाँच ला बलाए, डॉक्टर ला बलाए, 5,000 मोला दे दे। अबे नहीं रे, देवा हूँ। छुट्टी पैसा देना होगा। पाँच पाँच रख ले। हाँ। सब हम काटे करते तो। थानेदार साहब। क्या बोल रहा है? ये सरपंच कैसे कहा जानता है? क्या बोल रहा है? वो 10,000 रुपया तो नहीं रखे हुए। हाँ, सरपंच है। हाँ। और तू है पूछ रहा है? हाँ, और 5,000 ते रख ले बेटा, अते तो भूत प्रेत है। और 5,000 मोला दे दे कहे। लक्ष्मी देवत बात नहीं मानो। सरपंच झूठ बोल रहे क्या? हो सकता है। अरे बेटा, मैं कहे हूँ, पैसा रखे थे ना, बोला साहब के सामने झूठ बोल साबित कर देते हैं। पैसा रखे बोले ना, चल दे, पैसा वापस कर। तलाशी ले ले भाई। तलाशी ले हूँ, ताले। यही क्यों कहा था? देखो, देखो, बच्चे तो क्या कर रहे हैं? अरे, तो नाम लगा। ये दे, मैं घर पीछे रख। वो चिट्ठी है। चिट्ठी जी। हाँ। ये कहाँ, कति में रखे थे यार? ये टोपी ला। टोपी कैसे कर, टोपी कहाँ है? हाँ, तू दू ठा है मोर। वाह। नहीं, ये क्या है? तो नाम लगा पादो स्कूल में। अच्छा, नाम लगा पादो। ये क्या है क्या? टोपी। टोपी, टोपी के अंदर में कुछ लगा बेटा। चुंदी है बाप। अच्छा, ये क्या है? यहू चुंदी है? या। कभी जहाँ ले आएगा। ये साहब, पैसा। ये रे, एक और बात। हाँ, साहब। अबे, चोरी भी करते हो रे? नहीं, नहीं। तो बेटा, किसका नाम कटवाओगे? नहीं। तुम्हारा नाम कटवाओगे या बच्चे का? नहीं, काकरो नहीं कटवाऊँ। बेटा, पटवारी कर रहे हो, चोरी कर दे। नहीं, दादा। ऑफिस कर। हाँ। ये दे पोस्टर में भैया, तो 10,000 रुपया, और आज के बाद इसने गलती झन कर बेटे। नहीं, मैं नहीं करा बस। अब पाँव पड़त हूँ। खुशी रह भाई। पाँव पड़त हूँ सरपंच साहब। हाँ, खुश रहो, खुश रहो। देखो। हाँ। और बेटा तो हफ्ता ना, ठीक है? हाँ, ठीक है, ये साहब। पटवारी करना ना। करना दादा। तो गाँव वाले से भी माफी मांगो। ले जा देवा। अबे वैसे माफी मांगता है क्या? मांगत तो है साहब, नहीं देवे। अबे वैसे माफी मांगेगा? साहब, क्या? मोरे एक ठन समझ नहीं आते। ऐसा? दे डाहन के माई लोगन मन बने बैठे हे। तो ठीक तो बैठा है। अउ दे डाहन के बाबू पीले मन बने बैठे हे। वो भी ठीक बैठे हैं। अउ दे डाहन के माई लोगन मन कैसे बैठे हे? ऐसा बैठा है। ठीक तो बैठा है। मोला समझ नहीं आते। ऐसा? बिना पानी के। हाँ। ये पटवारी करना कि नहीं करना? करना दादा। करना ना तो हाथ जोड़कर माफी मांगो। हाँ। देखव दाई ददा भाई बहिनी हो, आज के बाद अइसने गलती तुमन झन करिहा। नहीं, नहीं, नहीं। आज तो नहीं, नहीं। हाँ, यहाँ से माफी। हाँ। आज के बाद अइसने गलती नहीं करन दाई ददा हो, भाई बहिनी हो। अउ मैं ह उठक बैठक लगा। अउ सामने के लइका मन ह गिनती लगाओ। गिनती लगा बेटा, हैं? एक से चालू करो। कस के चिल्लाओ, चलो, उठक बैठक मैं लगात हूँ, तो एक चालू कर, चलो। कुकुर ले यार। चलो रे, तेरा पर बात नहीं माना तू है, क्यों? नहीं, नहीं। ठीक है बेटा, पटवारी कर रहे हैं ना, हाँ। तो हाथ जोड़कर माफी मांगो और यहाँ से ना, पटवारी कर रहे हैं। हाँ, ये बता, हाँ, हाँ, सर। देखो, ले तो भाई बहन, आज के बाद इसकी गलती मैं नहीं करा। अब कोतवाल हा, आज तुहर के सामने हाथ जोड़ के माफी मांगना चाहिए। बोल शंकर भगवान की। एक जगह, चलो, हाँ, चलो, सब ध्यान रखो। चलो बोलो। हाँ, हाँ। पोस्टमैन भैया। हाँ भाई। अरे वो अपन तहे दिल से माफी मांगत हे, तोर भाई भी कहा, तोर बहू भी कहा थे, तो एक बार रखबे तभे बढ़ी है, है ना? भैया, मैं का बताऊं भाई, ये चार गंगा में ओला माफी दे दी, दोनों पर अच्छा है भाई। सुने सुने ना, ये चार गंगा में माफी मांग ले तो जिंदगी के उद्धार हो जाई, है ना? ठीक है, बेटा हो। आज मोला तुमन क्षमा कर दव, आज के बाद मैं अइसे गलती कभू नहीं करंव। खुशी। हम अपन सुंदर ढंग से है ना जिंदगी चलाहू। ये तो अपन कुछ अपन ये से भाग के रहिस हे। अब ये अपन घर के पूरा समाज के रखिस, है ना? तो ये तो ही संगवारी हो आप मन के समक्ष प्रिय चरित्र।